प्रेजेंट बाय मगही म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो गुरारो। म्यूजिक बाय मिमी यादव। मिक्स बाय अजित यदुवंशी। देखा बैठिए डरिया बाटे करा साथवा पार गेलै महंगा काटाए लोटी काटावा। देखा बैठिए डरिया बाटे करा साथवा पार गेलै महंगा काटाए लोटी काटा। छूट गेलै हथवा ठेलम ठेलावा में, छूट गेलै हथवा ठेलम ठेलावा में। मालावा भूलै बुढ़ा मेलावा में, छूट गेलै हथवा ठेलम ठेलावा में। मालावा भूलै बजुधा मेलावा में, मेलावा में। मिक्स बाय अजित यदुवंशी। पेन्हले फराक होई पियर कलार के, रोवत होई हार के हमर नमवा धर के, हमर नमवा धर के। पेन्हले फराक होई पियर कलार के, रोवत होई हार के हमर नमवा धर के। तो फंसा गेली कैसन झमेलावा में, हम तो फंसा गेली कैसन झमेलावा में। मालावा भूलै बुढ़ा मेलावा में, छूट गेलै हथवा ठेलम ठेलावा में। मालावा भूलै बजुधा मेलावा में, मेलावा में। मिक्स बाय अजित यदुवंशी। पता नहीं चले लागल भीड़ होई भारी, आशीष रंजन गेलै खोजिए के हारी, खोजिए के हारी। पता नहीं चले लागल भीड़ होई भारी, आशीष रंजन गेलै खोजिए के हार। कैसे कटतै जिंदगी मोरे अकेलावा में, कैसे कटतै जिंदगी मोरे अकेलावा में। मालावा भूलै बुढ़वा मेलावा में, छूट गेलै हथवा ठेलम ठेलावा में। मालावा भूलै बजुधा में।